4 दिवसेर घटना छ ई घटना। बापूर बैठके मुंड्यांग हुबो छू, कोंडीराम महाराज सुद्धा वतच वेत्तो। तोळाराम धोळो घोडो काई चमत्कार कीदो, ये आपणे समोर म केरो, आपणे समोर आहे। अन धाटो रे धाटो, तोळाराम धाटो। तारीख 8, मीना 7वो, शनिवार दन। 6 वाजार वेळ वेगी, येशीर माई दिंडी आवगी, तुझेच राज्य तुझ वाढवी भवानी। आणि काई तोळाराम चमत्कार किदो। उजे तोळारामेरो चालक छ ओन पकडन लेन आरो तो येशीर माई। वतेती झटको मारन, बापूरे चरणेमा मुंडेती कडी कोंडा खोलन, गदडीरो झोलो दरो, गदडीरो झोलो। बाजी उमरजेर वेती दिंडी, सेवालालेरी झुला झेंडी। एक नंबर माया जोडी, तोळारामेना पाना पडी। वा रे जोडी वा। बाजी उमरजेर वेती दिंडी, सेवालालेरी झुला झेंडी। जगद्गुरु सेवालालेर धोळे झेंडा म्हणतेच गाडी वार। ई झेंडी झुलच, एर माई रातेनच केदनो, एर माई आवडी ताकद छ, जे पर एर छाया पडगी, वोरो कल्याण कर नाखच, कल्याण करे। येशीर माई आवगी दिंडी, भक्त चाल रे दौडी दौडी। तोळाराम मारो उडी, राम राव चरण मुडी, धाटो रे। येशीर माई दिंडी आवगी। भक्त मार दौडी दौडी चालले। सेवालाल महाराज की जय, सामका याडी की जय, रामराव महाराज की जय। अरे ये भक्तेर दिलेर माई आदिमाया शक्ती संचारगी। वतरार माई मारो उडी, वोरो जो चालक वेतो, वोरे हाते माईती लगाम छोडान, बापूर बैठके कन जान हुबरगो जान। हुबरगो। अथांग वेतो समाजेर मेळो, केरी काई कोनी कळो। कावाडेरा कडी कोंडा खोलो, गदडीरो दरो बापून लो। अरे भिया वा। 12 लाख गोरमाटी जन्म देनेर सोहळा जमच, वो अथांग मेळेर माई सदरो कोनी। वत्ती छुटो, ओरे बैठक कन चलो गो। कवाडेर कडी कोंडा बापू बैठकेर माई कवाड लगान बेठो रतो। मुंडीती गदडीती कडी कोंडा खोलो, अन बापू मुंड्यांग जान गदडीरो झोलो धरो छे, एक मूक प्राणी। जे म रातेन केदनो, फक्त ये दीज मनख्यान भजन कळच, नर आणि नारी। टिटेवडी, भटेवडी, कतराना, घोडेना, गधान कळेनी। ऊ बापून जान जर गदडीरो झोलो धरच, ई सामान्य वात छ, तरी हमार लक्ष माय, लक्ष माय। जन बापू काई किदो, बापू उठताणी लिंबू फोडा, मुंडेम घालो दोई फोडा। पुजारीन बापू केरो कपाळ का तारो सो, धागो रे, धागो। अरे जोडी वा। बापू उठताणी लिंबू फोडो, म वतच छूं। दी फोड किदो। वो प्राणीर दोई आखी माईती आसूरी धार चालरी। ओर जो पुजारी है तो काई मागतो महाराज, ओर नाम जाना? हा, राजू, ओर कपाळेन टीको कोनी वेतो। बापू कला, तू पुजारी छी, घोडो पकडी छी, तार कपाळेन टीको का छेनी? हा? बापू वनके, बापू उठताणी लिंबू फोडा, मुंडेम घालो दोई फोडा। पुजारीन बापू केरो कपाळ का तारो सुको धागो रे, धागो, धागो। अरे भैया, वा। असे तऱ्हाती पशु पक्षीच वंदोन ज्ञान कळच। पशु पक्षीन कळच ज्ञान, मनक्या वेला हमार ज्ञान। 9 तारीख 7वो महिना 83वा वाढदिवस बापुरो, 83वा। वो 83वा वाढदिवसेन हमार देवदास महाराजेर बाजी उमरादेरो तोळाराम घोडो आवडा चमत्कार किदो, चमत्कार। कारण बापू बोलेन खूप काई छ तार नामेर वर्णन, पण वन वेळ छ, वेळे अभावी आताच क्षमा मांगू छूं। अन मारी जे भाविक भक्त लाखो कोसेती, हजारो कोसेती, पाणीर माई, खिचडेर माई, थंडीर माई आरे छ। येंदोने काई कर की दया करतो, पोर्यागडेन लेजो, पोर्यागडेन। असे तऱ्हाती मार भजनी मंडळ, साथ देवाळ नंदू राठोड हंडी, भुजंग पवार किर्तापूर, नंगारा वादक मार पोतो छ विजय राठोड कोठा, आणि गायवाळो म प्रल्हाद महाराज जिंतूरकर। हा, तर असे तऱ्हाती बोलेन काई हमार देवदास महाराजेर खूप उपकार छ। हा, आणि असे तऱ्हाती अतरा बोलतो ह्यो, मारी माता भेनेर सेरा पाव दर्शन लेतो ह्यो कार्यक्रमेन।